प्रसाद ले लो। प्रसाद ले लो, प्रसाद, बाबा का प्रसाद है। प्रसाद ले लो, डरो मत। अरे खाणे का प्रसाद ले लो, प्रसाद लेणा बाबा का। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। लो, प्रसाद ले लो, खा लो, खा लो प्रसाद है। खा लो, खा लो, खा लो प्रसाद। क्यों होया, क्यों ढाल चिंता में बैठी है? आ गए आप? हाँ। चिंता तो कितनी कर ले, उतनी थोड़ी। तो इसी के बात होगी जो इतनी गहरी चिंता में पड़ रही सै? किमे बात सै मेरे तै बता, करांगे उसका समाधान। वा आई थी संतोष घरां। हाँ। और उसकी रिश्तेदारी में छोरी बतावै थी, तो अपणे बाळकां ती देख लो, ब्याहणे ब्याहणे। अरे तो बावली, या के चिंता की बात सै? अच्छा रिश्ता बताया है तो ब्याह करणा है आपां नै। मत महा बेरा ना के बात होगी, वो मार डरा दिया तन्नै। डरण आली के बात है या, पर मैं भी सोचूं थी, हाँ, तू समझेगा कि ना समझेगा। तो मन्नै कोनी दिखते के बाळक स्याणे हो रहे हैं, ब्याहणे सैं। चल कोई बात ना, तू देख लिए, इब उम्र तो हो ही रही है बाळकां की ब्याहण जोगी, तो इब छोरी भी बतावै, सुथरी बतावै हूँ तो। जब बात बण जा है तो कराइए पक्का। और नू भी कहवै थी संतोष, लेण देण नै तो देख उन धोरै कुछ कोना है, बस छोरी छोरी सै। इब तू देख लिए। कोई बात ना, गरीब सै तो के हो गया, आपां नै बाळक ए चाहिए, भगवान नै भतेरा दे राख्या सै। अर के बेरा किसे गरीब की ल्यावांगे, तो तेरी भाण के भी आराम लाग जाए। हाँ, याद आया उसतै, के बात, किमे शांति सी है घर नै, कित सै वा? अरे भीतर होगी। फिर नू के शांत बैठ्या करै, सुत्ती सात्ती है के? ना, एक बार मैं देख आऊँ के करण लाग रही सै। नू निचलाई बैठण आली तो कोन्या भाई। आज की ढाल बैठी है चुपचाप सै। कित्ते भी कोन्या, कोमल तो दिखी कोन्या भीतर। कोनी, फिर गेट बंद कोनी कर राख्या था तन्नै? गेट तो बंद, आप आए थे, बंद नहीं था। चल कोई ना, चिंता मन्या करे, ले मैं देख के आऊँ कित जाएगी, उड़ै गळी में लड़ाई झोड़ा होगी। कित जा सकै, भीतर थी। तो कोई ना, चली भी गई होगी, तू काम लाग रही होगी किमे, किमे बात कोई, घबरा मन्या, मैं देख के आऊँ। कित चली गई, बता के भी ना गई। हे भगवान, सब किमे ठीक राखिए। ले, खाणा खा। ना। खा ले ना माँ, के बात होगी? ना। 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 खा ले माँ। कपिल, के करण लाग रहा है? मन्नै नू कही थी ना बेटा, तू घणा इस धोरै मत आया कर। पर तन्नै के लागै है, मैं रोटी ना खवा दूंगी इसनै? अर मैं हमेशा ही तो खवाऊं हूँ। या मटका धो रही थी, मन्नै सोची भूख लाग रही होगी, जब आ गया मैं। मटके धो रही थी तो इसनै प्यास लाग रही हो, पाणी प्याता। पाणी प्या दिया, रोटी खुआण लाग रहा हूँ। मैं खवा दूंगी रोटी, तू रहण दे। तू के सोचै है, अक मैं इसतै प्यार तै ना खवाती हूँ? बहुत प्यार करूँ मैं भी इसतै। नू तो मन्नै बेरा है, आप बुरा कोन चाहो माँ का। फेर बेटा, तू तो इस तरियां कर रहा है, जणू तो मैं इसका ध्यान ना रखती। मैं अपणे तै घणा प्यार करूँ इसतै। ठीक सै माँ, कोई ना, तू खुआ ले। अच्छा सुन कपिल। हाँ, बताओ। एक बात करनी थी बेटा। बोलो। वो कोई रिश्ता आ रहा है थारे ती। अच्छा। और छोरी भी बढ़िया बतावै है, तेरे बाबू तै करी है बात। इब तू बता दे, तू चाहवै है इब शादी शुदी करणा, अक कोई और पसंद कर रहा है? देख लो माँ, तम जुकर कहोगे मैं तैयार हूँ। बेटा तू, मन्नै बेरा है, तू सोचता हो अक माँ है, माँ नै कह दी तो मान ली, पर तू अपणे दिल की भी बता दे हमनै। ना ना, वैसी कोई बात कोनी। कदे तेरे भीतर में कोई बात रह जा। तम जड़ै करोगे मैं राजी हूँ। ठीक सै बेटा, नुआ सुणना चाहूँ थी मैं। ठीक सै। मैं खवा दूंगी इसनै रोटी। ठीक है माँ, खुआ दियो। ले, रोटी खा ले। ना। खा ले। ना। बढ़िया जिज्जी सै मेरी तू, खा ले। ना। खा ले, ले। ना। खा। ना खाऊं रोटी, हैं? समझाई थी ना तू, समझाई थी ना तू, हैं? के कही थी? के कही थी? इस घर तै बाहर कदम मत रख दिए। तन्नै के करया? लिकड़ गई। जो आइंदा किते चली गई ना, तो जान तै मार दूंगी। मन्नै बेरा है, ये ओड्डे ना तेरे घणे दिन ती ना चले। रोटी खाओगी ना तू, हैं? घणी भूख लाग रही है तन्ने। ले, रोटी खा, ले, खा, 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 रोटी खा, रोटी खा। ले, मैं खवाऊंगी तन्ने ठीकड़े, हैं? मेरी बदनामी कराएगी अपने छोरे आगे तू, हैं? ले, सुन ले, कान खोल के, जै आड़े ते कदम बाहर टेक दिया ना, इन पां ने काट दूंगी, समझ में आई? क्यों मेरी छाती भर रही है, तू मर क्यों ना जाती? देख भाई, दोनों बैठे हो, कान खोल के सुन लियो। मेरे जो फर्ज थे ना, मन्ने अपने बाप आले फर्ज दिए हैं निभा। दोनों ब्याह दिए, पढ़ा दिए, लिखा दिए। इब थम जाणो, थारा काम जाणे। यो तो नौकरी लाग रहा है भाई, तू भी अपना फार्म फुर्म भर ले, तेरी पढ़ाई लियो पूरी हो, समझ गया? बाबू, मैं नू सोच रहा था थोड़ी और पढ़ाई करके सरकारी नौकरी लाग जाता। तो बेटा, सरकारी मिले नहीं अर प्राइवेट करो नहीं, इतने सरकारी के फार्म भराए जाए, प्राइवेट कर ले। मैं तो नू चाहूँ तड़के बहुआं के मन में फर्क ना आवे। आ के कमाण लाग रहा है, एक कमांदा कोन्या। प्राइवेट की भी कर राखी दो तीन जगह बात, अगर सरकारी ना मिलेगी तो प्राइवेट कर लूँगा मैं तो। हाँ, तो इतने कर ले भाई प्राइवेट है। अब थम भी भाई इन बालकां ने भी समझा दियो। ठीक है बाबू, समझा देंगे। हाँ, अपना काम बड़ा सिर कर लो, ठीक सै। मैं कत्ता है कमाए जाऊंगा भाई, ये मैं भी बूढ़ा हो रहा, मेरे भी टूट लिए। कोई ना बाबू, थोड़े दिन की बात और है, फिर मेरी भी नौकरी लाग के जागी। हाँ, तड़के जिसा मन इब सै ना दोनों का, इसा मन राखियो। देख लो, सुथरी ढाल चाल रहा है, नुए चलाए रखो इसने। इसा ए मन रहेगा बाबू, भाई में फूट ना आवे। किसी बात करो बाबू, म्हारा मन में क्यों आओगा फर्क? हम तो पहले भी एक थे, इब भी एक हां, आगे भी एक ए रहवांगे हम तो। भाई, आदमी आगे तो मन में फर्क ना आया करे, फिर ब्याह होया पाछे बीरबानी आ जाए है ना, कि अपना आप मन में फर्क आ जाया करे, उस चीज ने समझाऊं मैं। कोई ना बाबू, उनने तो हम समझा के रखांगे। हाँ, देख लियो अपना किस ढाल करना है, सुथरी ढाल घर बसा लियो। ठीक है बाबू। ठीक। और उससे तेरी माँ ते दवाई दुवाई देख लिए, उसकी खत्म हो रही हो तो ले दिए। ना, कोई दवाई बच रही है, ले दूंगा और मैं ले दूंगा। ठीक, कर दो काम बच्चे। ठीक, ठीक है बाबू। ले बेटी, यो तेरी मुँह दिखाई। अरे, या तेरी मुँह दिखाई। पर माँ, यो तो महंगा बहुत होगा। थारे ते तो कोना ना बढ़िया। अर पैसे तो आणी जाणी चीज सै, हैं? महंगा सस्ता कुछ ना होता, जो मिले प्यार तै वो ले लो, समझे? अर मैं नू कहूं थी, कुछ चीज है जो इस घर की, जो मन्ने थारे ते समझाणी है। ये कितने सालां तै जब मैं इस घर में शादी करके आई थी ना, तो यो घर मैंने बांध कर राख्या। अर मैं नू चाहूँ हूँ, जिस तरियां मन्ने यो घर संभाला है, एक धागे में पिरो कर राख्या है, थम भी इस घर ने नुआ पिरो कर राखो, संजो कर राखो। एक बात पूछूं माँ मैं आपते? अपने घर में जो वो एक और है ना, थोड़ी पागल सी, वे कौन है? अच्छा, थम कोमल की बात करो हो? वा भी मेरी बड्डी भाण है, अर है तो थारी माँ ए, थारे बाबू की पहली लुगाई सै वा। म्हारे बाबू की लुगाई? मतलब, उसके पहले न्यू था या फिर याड़ै आए के बाद यो हाल होया उसका? शादी के बाद यो हाल होया है उसका। जब तै मैं इस घर में आई, एक बार घणा तेज इसका बुखार चढ़ गया था और वो दिमाग में चला गया, तो उस दिन तै या पाछे पागल होगी। तो फिर माँ, डॉक्टर की दवाई ना दिवाई क्या आपने? सारे इलाज करवा लिए, जिसने जो कहा उड़े लेके गए, पर कोई दवाई काम ना करी। अर बेटा, कपिल छोटा सा ही था जब कोमल की या हालत हुई। उसने पाल पोस के मन्ने ही बड्डा करया है। इब कोई और आती, वा ना बेरा इन्ने किस ढाल राखती, तो यो छाती में मुक्का मन्ने ही मारना पड़ा। अर इब थम आगी घरां, तो इब थम संभाल लोगे सब कुछ, मेरी जिम्मेदारी कम हो जाएंगी। जी, आप चिंता ना करो, ज्यूकर आपने यो घर बांध के राख्या है ना, हम भी दोनों भाण न्यू इस घर ने संभाल के राखांगे। मन्ने थारे ते या उम्मीद सै। ठीक सै, चलो मैं चालूँ, थम भी आराम कर लो। देख सालू, तू किसी की सेवा कर चाहे ना कर, पर मेरी माँ की जरूर करिए। तन्ने बेरा है माँ का क्या हाल है फिलहाल। फिर माँ की सेवा करना तो सारा घर बार है, अर ऊपर तै अपनी छोटी माँ तो उनका बहुत ध्यान रखे है। म्हारे आगे भी इतनी तारीफ करे थी। अर एक बात बताऊँ ने, उनने अपनी पूरी जिंदगी खराब कर ली, सिर्फ थारी माँ का घर बसाण खातर। और के चाह्या करे? देख, मन्ने लागे है किते ना किते कमी रह रही है। ना माँ ने इतने साल हो गए, इब तक ठीक हो जानी चाहिए थी। दवाई गोली इतनी लाग ली, मेरे सारा पैसा लग गया सैलरी का। तो कमी पेशी लिकड़ रहे हो थी बावले? एक बात बताओ, थारा बाबू है, तम भी हो, थारी माँ खास कर, सारे तो ध्यान राखैं हैं। डॉक्टर बदल ल्यो फेर। स्याणी, सारी ढाल के डॉक्टर पे इलाज करवा के देख लिया, भगवान जाणे के हो रहा है। चलो ठीक है, अगर तमने या बात लागे है ना कि गड़बड़ किते न किते घर में है, तो मैं सब किमे छोड़ के थारी माँ पे ध्यान रखूंगी। देखां फेर जै आराम हो गया तो। और तन्ने कोई दिक्कत हो ना तो मेरे तै बता दिए। ना ना, मन्ने तो ओड़ घर बार है, के दिक्कत होती भला? या भी सही कह है, बाकी तू कोई भी दिक्कत कमी लागे ना तन्ने, मेरे तै बता सके। ठीक। ठीक है, ठीक है, मैं जाऊँ बाहर, हैं? लाग री डोंडरे खिंडाणे, हैं? क्या? ये ढोंग है ना, मेरे स्यामी नहीं। अर तू के सोचे है? मैं उरे न परे न लिकड़ जाऊंगी घर तै, हैं? अर वो मन्ने टोहण आवे, गैल गैल चाले। बात सुन ले, इस भेजे में ना एक बात कान खोल कर भीतर में बैठा लिए, उसके तो तू सपने लेने छोड़ दे, क्योंकि मैं ही इस घर में आ रही हूँ। और एक बात और ध्यान तै सुन, इब तेरे छोरे का हो गया ब्याह, और मेरे छोरे का भी ब्याह हो गया। और इब कदे तू न्यू सोचे अक वे बहू आगी और मेरे छोरे की बहू मेरी सेवा करेगी, मन्ने रोटी खवाओगी, मेरे लाड करेगी और तू ठीक हो जाएगी। मैं जब तक इस घर में रहूंगी ना, तो तू तो ठीक होण तै रही। और इस घर में जो मैं चाहूंगी ना, वो ही तो तू खावेगी, और जुकर मैं कहूंगी, नुए करेगी, और जित मैं कहूंगी, उड़े बैठेगी। और जै इस घर तै बाहर चली गई ना, तो जिंदा धरती में गाड़ दूंगी, किसी ने खबर नहीं होगी तू कड़े गई। अच्छा, तेरी इतनी हिम्मत है, तेरी इतनी हिम्मत है, मेरे ऊपर हाथ ठाओगी, मेरे ऊपर हाथ ठाओगी। और सुन ले, जे उनके गेल्या गली घुलण मिलण की कोशिश करी है ना, तो दिखा ना के करूंगी तेरा, दिखा ना, दिखा ना। टीकड़े खा और आराम कर बस। फालतू जे जबान या ऊं, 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 ऊं करती हांडी ना, तो कोहणी पीली रहेगी। झाड़ू तो बाद में काढ़ लिए, रोटी राटी बना ले। रोटी बना रखी है, आपे बेरा ना कित चली गई थी। काम जा रहा था एक। करे फिर बाहर का काम निपटाया है सारा? हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, मेरे मन में ना एक बात चाल रही है कई दिन की, पूछूं के? बात तो चाहे तू दो पूछ ले, पर तू घबराई घबराई सी क्यों लागे है? मैं के तन्ने खाऊं हूँ? ना ना, आपने ऐसा क्यों लागे जावे है कि मैं घबरा रही हूँ? मेरा बोलण का तरीका ही ऐसा है। बेरा बोले के ढाल है, मेरे तो समझ ते बाहर है। मैं न्यू कहूँ थी कि मन्ने लागे है माँ की अर शालू की बनती कोन्या। क्यों, तन्ने न्यू क्यों लागे है? सारी हाण छोटी छोटी बातां पे तू तू मैं मैं हुई रहे उनकी। तो घर परिवार में चालती रहे तू तू मैं मैं तो। ना, मन्ने कुछ अजीब सा लागे है। और मन्ने लागे है ना, या लड़ाई भी वा माँ कोमल है ना, उसने लेके होवे है। तो एक बात बता, अगर माँ खातर लड़ाई होती तो वा तेरी सगी भाण है, तेरे ते ना बतावा के? वा कड़े बतावे है। और मैं माँ ते भी बूझू हूँ ना, माँ भी न्यू कहे, तू म्हारे बीच में मत आया कर, कोई इसी बात तो नहीं है जो हमने ना बेरा हो। तू क्यों बिना बात की टेंशन ले बैठी है? इसी किमे बात कोनी। टेंशन ना ले रही मैं, मैं तो बस जानना चाहूँ थी कि इसी के बात हो रही है दोनों के बीच में जो मन्ने ना बेरा। तो किमे बात होगी तो तेरे ते बता देगी ना शालू। शालू तो ही बता दे है। चल, मैं रोटी खा लूँगी। ठीक। ओहो माँ, रुको तो। बस ये बाय देख, चोटी करूंगी फिर। छोड़ो इसने। ना। ना, नहीं, छोड़ो। ना। शालू। कंघा तो मारण दे। हाँ माँ। कितनी बार तेरे ते देखी, सुथरी चोटी करूंगी। मेरी सुन ले, कितनी बार कह रखी है तेरे ते कि इस धोरै मत आया कर, पर तू मानती नहीं। ओ माँ, कै दिन हो गए देखियो, सिर धोया ही बे, इसा भुंडा हो रहा था। कौन देखेगा? तू पागल है, इबे तने इसका सिर धोया है। अरे तेरे ते कुछ कह दे, तेरे मार दे, गलती ते थप्पड़ लाग जाता है, तो मैं किसने के कहूँ है? इसमें देखणा ना देखणा वाली कौन सी बात सै माँ? अरे एक बात बता, के हो गया? इनके दिमाग की हालत खराब है। देही की तो साफ सफाई करने जिम्मेदारी है ना म्हारी। फिर कुछ ना मारे इनने मेरे। फिर ईब ना मारे, हैं? तड़कै मारेगी, तड़कै ना मारेगी तो परसों मारेगी। तू पागल है के? तेरे बाप नै बेरा के कह रखी है, बहुआं नै ना कोई सी नै भी उस धोरै मत जाण दिए। इसकी हरकत इसी सै, लत्ते पाड़ देगी थारे भी। सासू कोन्या फिर मेरी? फिर मन्नै कद नाटी है, पागल है तू, तो गलत बातां नै लेके जाण लाग रही शालू। मैं तो तेरे ते एक आराम ते, एक प्यार ते यही बात समझाऊं हूँ, अक तू घणी धोरै मत आया कर। मैं किस किस नै जवाब देती हांडूंगी। माँ, मारेंगी तो कोई ना, बेटी हूँ इनकी, जिम्मेदारी है म्हारी। अर मन्नै अच्छा लागे इनका काम करना, इनकी सेवा करनी, फिर थारै क्यों दुख होवै बार बार? फिर तू घर का और काम कर लिया कर, इसनै मैं संभालण लाग रही, तन्नै नू ना दिखता, मैं इसकी ध्यान रखण में आगे रहूं हूँ। आपने तो इतने साल सेवा करी है इनकी, इब आराम करो ताम, घर का काम मंजू करण लाग रही, मैं करण लाग रही, तमने क्यों भड़क सै? वो मंजू तन्नै बेरा ना किसा काम करै है। ले, ले, मैं करूँ। बात छोटी है। मैं, माँ बस कर, तन्नै क्यों चिल्लावै इसके धोरै? ले, मैं चिल्लाऊं हूँ? मन्नै दे, मन्नै दे, मन्नै दे। तन्नै मैं दिखूं चिल्लाती? अर जो कहूँ वा बात समझ में ना आती तेरे। हाथापाई भी क्यां तै हो रै माँ? हाथापाई क्यों? तेरे सीधे सीधे एक बात समझाण लाग रही, तू बात तेरे समझ में ना आती। कोन्या आ रही। धोरै समझ में। कोन्या आ रही मेरे समझ में, ना मैं समझना चाहती। क्यों नहीं समझना चाहती? इस घर में ना जो मैं कहूंगी ना वो ही होगा। क्यों? अरे धोरै ना आणा तन्नै। क्यां तै ना आणा? क्यां तै ना आणा? बहू इस घर की। इस घर की बहू तो मैं भी तो बहू हूँ। मैं नू कहूँ, जो बड्डे कह दे ना, वो बात मान लेनी चाहिए। के चाहो? थारी भलाई ते कहूँ मैं। ना, के चाहो? थारे तै बोलना छोड़ दूँ के? मैं नू कहूँ, तू इस धोरै मत, मैं नू मैं तो आऊंगी। सीधी बात है, ले मन्नै दे, मन्नै दे। अरे मैं नाटण लाग रही, तन्नै नहीं। क्यों नाटो फिर? क्यों नाटो? जबान लड़ाण लाग रही तू मेरे ते। काल की आई उड़ै है इस घर में, तन्नै कुछ ना बेरा इस घर का। मजबूर करो, मन्नै कोन्या बेरा तो बेरा पाड़ लूंगी मैं। क्यां तै बेरा पाड़ लेगी? जितना मैं बताऊं उतना काफी ना है? चल खड़े हो, तम खड़े हो, ये कोन्या डटै। चल। तू छोड़ दे इसनै, मैं ले जाऊंगी। चल भीतर खड़ी हो। ये थारे धोरै ना जाना चाहती माँ, बार बार क्यों धक्का करे है? तू बीच में आओगी तो ये इसा ही करेगी, मैं ही रखूं ना इसनै आज दी। प्यार ते बोलो ना, या डरे क्यों थारे ते? अच्छा मैं बोलूं, तू जा और काम कर ले। चल आजा, चल खड़ी हो, चल, चल आजा, चल रोटी खवाऊंगी, चल, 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 तू और काम कर ले, चल। किमे तो बात है, इनके मन में इतना डर क्यों है मन्नै लेके? अर जब भी कोमल माँ के धोरै मैं आऊँ, गेल गेल आ ले हैं। कोई बात नहीं, मैं भी बेरा पाड़ के मानूंगी। लो, चाय पी लो। और की ढाल चेहरा उतरया, के बात है? कुछ ना, के बात होती? ना, किमे न किमे तो बात सै, ना नू कदी भी ना बैठे। आप एक बात बताओ, मन्नै यो घर संभालण में किते कमी छोड़ी है के? मन्नै कोई से बालक में भेदभाव करया है? अर मन्नै आपने जो कही, मन्नै वो ही करया है। तो किसने के कह दी? हमने तो किमे कही कोनी तेरे ते। जब आपने बताऊंगी ना, तो आप यकीन भी ना करोगे मेरी बातां पे। शालू, आप नू बताओ, मैं उसते के ना करती? एक माँ का प्यार देण लाग रही, सारे काम उसते आगे आगे मैं करण लाग रही। आज तो हद होगी। शालू मेरे स्यामी बोली है, मन्नै अपनी भाण की सेवा पाणी में कोई कमी छोड़ी है के, जो आज वा मेरे तै नू बोली, अक इसके सारे काम मैं कर लूंगी। उसनै तो बस वा अपनी सासू दिखे है, अर जो आज ती मन्नै करया, वो कुछ भी नहीं। अर तू बावली क्यों हो रही है तू? तन्नै जो इस घर खातर करया, वो कोई भी ना कर सकता। अर जितना तन्नै तेरी भाण का करया है, ये लहू तै भी कोनी लिकड़े। अर आण दे छोरे नै, मैं दबड़का दूंगा, उसकी के हिम्मत होगी, काल की आई होड़ी तेरे स्यामी बोल लगी वा। किसे तै कुछ कहने की जरूरत ना है। आपनै बेरा है ना, आजकल कौन सुणे है, आपकी कौन मानेगा? अर छोरे भी अपनी बहुआं की मानेंगे। क्यों, मानने कोनी के? छोरे तो मेरे इसे हैं। अरे वा तो मेरी भाण है, के मैं उस धोरै ना जा सकती, उसका कुछ कहण ना पुगा सकती के? आज वा नू बोली, तू इस धोरै तै चली जा, मैं करूंगी जो कुछ करूंगी इसकी। मैं करूंगा बात, दिखा, नू क्यूकर वा करेगी ये? इब तो तू ये करण लाग रही है, इब तो पहले की थी ये। आज घर की महारानी वे हो रही हैं, वे मालकिन बन रही हैं। तू चिंता मत कर, मैं समझा दूंगा, कह दूंगा। देख लिए, कदे फिर सारी बात मेरे ऊपर आवे। अरे कोन्या आण दूं तेरे ऊपर बात है, मैं बैठ्या हूँ ही बे। मन्नै तेरे ऊपर तो भरोसा है, पर आजकल के बालक है ना, वे माँ बाप की कड़ै सुणाई करे हैं। अर वे बन्नो आ रही, वे तो उन्हें सिखा सिखा के भर देंगी कत्ती। अर फिर मेरी कोई ना मानना इस घर में। बावली हो रही है के? मानेंगे क्यों ना, कि जाएंगे खुद कहिए। अर तन्नै जो कर रख्या है मेरे खातर, मैं भूल सकूं उन बातां नै? तू टेंशन में ना ले क्याहें की, मैं बात कर लूंगा। वो लाग जाए छोटी छोटी बातां पे। आपनै ये बात छोटी लागे है, ये छोटी छोटी बात कद बड्डी बन जाएगी, अर कद इस घर का नाश करा देंगी। यो मन्ने दिखे, आपने ना दिखता। तो तन्ने मेरे पे विश्वास है ना? हाँ। बस तो, इब मैं बैठा हूँ, मरया ना हूँ। ठीक है, तू भड़क मन्ने ले इतना, मैं सूं इतना। ठीक से। हाँ। और उस तो बावल चित किमे खुआया प्याया सै के ना? सब किमे करूँ उसका, आपने पूछने की जरूरत भी कोना। ठीक से, तो मैं बैठक करने जाऊँ। ठीक से। हाँ बाबू, के कहो थे? भाई नू कहूँ था, के बात थारे बालक बस में कोन्या के ये? बात भी होगी। बात वा तेरी माँ तो आज आडी टेढ़ी बोली से। अरे तमने नू भी ज्ञान से, उसने इस घर खातर करके रख्या है। बाबू, मन्ने तो बेरा कोनी के चल रहा घर में, ना माँ ने मेरे ते बताई। तो माँ तो नू कोन्या बतांदी भाई, अक बालकां के मन आपस में पाटेंगे। इसने किमे कमी छोड़ रखी थी? अरे पाल दिए, पोस दिए थम, ब्याह थ्या दिए, आज उसे खरामाटी करण खातर तैयार हो रहे सो। बाबू, मन्ने कोनी बेरा था, अगर उसने किमे कही ना सालू ने, इब्बे धमकाऊंगा ना जाके। धमकाऊंगा कोन्या, उन्ने समझा दिए, या पहली बार और आखिरी बार समझाऊं हूँ, मन्ने दोबारा नहीं कहनी पड़े। अरे नू तो याद रखो, उस लुगाई ने इस घर खातर के के नहीं करया। सही कहा बाबू, तो मैं ठीक से इब्बे धमकाऊं जाके। हाँ, कहिए उसते। काल की रिंग री आई होड़िया, इब उसका स्यामी बोल लगी। रास्ता है, मैं ना बोल हूँ स्यामी। इन्ने तो छोड़ दे। अरे के करया तन्ने यो? के हो गया, के कर दिया? आंदे माँ गल खसी बाड़न लागी। मन्ने किस गल खसिए कर दिया? मैं क्यों करूँ थे खसिए? अच्छा, बाबू मन्ने धमकाओ है। अच्छा, बात बाबू तक पहुंच गई तो मेरी के गलती है इसमें? तमने तो कही थी अक कोमल माँ का ध्यान रखना, मैंने तो वो ही करया है। ध्यान रखने कही थी मैंने, लड़न की ना कही थी घर के। बहुत बढ़िया, तम तो इस तरह कहने लाग रहे हो, जण तो मैं राजी हूँ लड़ की सब गेली। यार, थारी माँ के दिक्कत होवे है, नू बताओ ने, वो तो वा नू कहवे है, मेरी भाण है, मैंने इस खातर नू बलिदान करया, नू करया, नू करया। आज जब मैं उसकी भाण की सेवा करूँ, तो क्यों दिक्कत हो उसके? सेवा कर ले ठीक से, नू लड़े मत कर एक गल। अगली धोरे कोना भटकण देती मन्ने, सीधी नू कहा, तन्ने इसके धोरे नहीं आणा, क्यां तै ना आणा? सासू ना मेरी वा, पागल है तो के हो गया, मैं कर लूंगी सेवा। ठीक से, मैं माँ ने समझा दूंगा, पर लड़े मत अड़े किसी कोई जरूरत कोनी किसी ने समझाने की, मैं आप निपट लूंगी, बस बीच में आना छोड़ दो। एक लुगाई ने दूसरी लुगाई समझ सके है। मतलब तुम लड़ोगे? मैं कोन्या लड़ती, मैं अपना काम करूँ हूँ। ठीक से, तुम संभाल लो भाई। मेरी भी सुन लिया कर कोई यहाँ नीचे कूदे करके। अब बाबू भी हद हो रही है भाई, छोटी छोटी बातां पर नू सिखा के भेजा करेंगे। क्या हाथ तुड़वाओगे इस बात पे? करते फोन। हेलो, हाँ, भाई की तबीयत खराब हो गई है, कित एडमिट हो रहा है? अच्छा, हॉस्पिटल में। हाँ, मैं इब्बे आऊँ हूँ। ठीक है, ठीक है। शालू, शालू, मंजू। हाँ माँ। शालू, मेरे भाई की तबीयत घणी खराब हो रही है और वो हॉस्पिटल में एडमिट है। घर ने संभाल लियो है, मन्ने जाना जरूरी है। ठीक है। तो माँ तेरे बेटे ने ले जा, नू एकली कित जाओगी? इतना आऊंगी, इतना तो फिर वार हो जाएगी। मैं कोडाने ते बाट देखूंगी उनकी, मन्ने जान दो थम। ठीक है, संभाल लियो घर ने। पर माँ थम उल्टे किस टाइम तक आओगी? ए, मैं सांझ ते आ लूंगी। ठीक है, मैं जाऊँ फिर, हैं? हाँ, ध्यान ते जाइयो। हाँ, हाँ, ठीक से। एक्शन। घणी दिक्कत लागे है। लागे तो इसा है, घणा बीमार है। एक कोई बात ना, थोड़ी वार में बेरा पाट जाएगा, फोन आ जाएगा माँ का पहुंचे पाछे। ठीक से, आजा रसोई में आजा, मेरे गैल हाथ बटवा दे काम में। हाँ, रुखाला ना राखी जा। कित जा रही थी? कित जा रही थी? वो बेरा ना किसका फोन आया था, बोले तेरा भाई बीमार है, मैं तो हॉस्पिटल में भाजी गई। कुछ ना, के बेरा किसने पागल बना दिया, के बात होगी? बात के हो गया? तेरी भाण जा रही कोडाने, के बेरा कित जा रही से, साल तो बाजार में हांडे, किते ना पाई। बाबू, बड़ाई में भी देखे, उड़े भी कोना जा रही, ऊपर भी कोना किते भी, सारा देखे बाबू, मैं तो इसी की चाल की। बाहर भी सारा टोह ली बाबू, ना पाई वा तो। फिर तुमने घर ते जान के, तुम इतने जने घर में थे, फिर वो घर ते क्यूकर चली गई? उन्ने ढूंढ के ल्या, किते ते भी ल्या चाहे। हाँ। माँ, हम तो सारे अपने अपने काम लाग रहे थे, गेट खुला रह गया कमरे का, इतनी देर में लिकड़ गई। कर दिया ना, कर दिया ना, जो मैं सोचू थी वो है। कितनी बे नाटी थी इसती, अक या जिम्मेदारी ना लेवे, ना लेवे, थारे बस की ना है। गई ना थारे कारण मेरी बाण घर ते। देखिए ना इसी, इब ढूंढ के ल्याओ, किते ते ल्याओ, मेरी बाण ने लेके आओ पर घरां। माँ, ये बात तो पाछे भी हो जाएंगी, पहले उसने टोह ल्यो। अरे माँ, इतनी दूर तो जाया भी ना करे, आज बेरा कित गई। अरे माँ, हम तो उसके मारे किते बाहरने ना भी ना गए, फिर भी आंख्यां मिचाई देगी। भाई, रोना तो कर दे बंद। जावांगे, फेर ल्यावांगे टोह तोड़े। पावत गाम में की भाण किते जा कोन्या। मन्ने ना बेरा, मेरी भाण चाहिए मन्ने। मैं थोड़ी देर तक के घर ते गई हूँ, मेरी भाण गायब है आड़े ते। इन दोनों की वजह तै होया जो सारा कुछ होया। कित गई है वा? तम क्यों छोड़ के गई हो उसने? हम तो किते ना गई, वा हमने छोड़ गई। हमने न्यू बेरा था, वा ना किसे में बोल सकती, ना वो दिमाग ते ठीक। और के बेरा कित चली गई, किते कुएं जोहड़ में पड़ गई होगी। तो तू जा रे, आड़े खड़ा खड़ा मेरे मुंह के देख के। रोया तो क्यों पाजेगी? कहण लाग रही, हम जावां, एक बार तो टोह के आए ही सही बे। अरे मेरे चाहिए, मन्ने मेरी भाण चाहिए, आड़े के आड़े, ना मैं गोली खा के मर जाऊंगी। और तो चुप हो जा, जावां टोह के। चल ताई, और के पूछ के आवांगे। जावां, हाँ। जान तू आड़े जावां जावां करे जावां। माँ, तू रो मत ना। हाथ मत ना लगाओ मेरे। थारी वजह तै है जो कुछ होया इस घर में। माँ, फिर हम गलती मानन लाग रहे हैं। आ जाएगी वा, किते ना जा। गलती? यही गलती माने तो सब किमे ठीक हो जाएगा के? और वा ना पाई तो मेरी भाण घर। ना माँ, इसा भूंडा ना बोल, हमने के जानबूझ के घर तै काढ़ी है वा? तमने जानबूझ के करया होगा यो काम। ना माँ। तम देख के भी राजी ना थी। तमने थोड़ी बहुत सेवा पाणी करनी पड़े, जब थारा रोणा पड़ रहा था उसका। माँ, मैं तेरे खातर पाणी ले आऊं, बैठ। कुछ ना चाहिए, जहर ल्या दे जो खा के मर जाऊं मैं। मेरी भाण बिना मैं क्यूकर रहूंगी? तमने ना बेरा, मतलब क्यूकर उसकी संभाल रखी है। तमने थारे ते जरा सी लागी, मिनट में गई वा। जा रहे हैं ना टोहण, मिल जाएगी। आज छोड़ दे तू, मिल जाएगी। माँ, तेरा भी मैं नहीं, ढूंढनी पड़ेगी वा। माँ। कोमल, तू ठीक है? अरे बेरा, तेरे बिना कत्ती भी जी ना लगे था मेरे घर। तू ठीक तो है ना? कित चली गई थी तू मन्ने छोड़ के? बता के तो चली जाती कम से कम। माँ। मन्ने बेरा है, मन्ने क्यूकर दिन काटे हैं ये। तू ठीक तो है ना? कौन बूझे या बात कि मैं ठीक हूँ के ना? तू न्यू बता, तन्ने मेरे लिए के के कोनी करया? हे, तन्ने तो मेरी जिंदगी खराब कर दी। पागलां की तरियां गलियां में हांडाई मैं तन्ने। याद कर उस दिन ने तू। आई सारी बात याद। के सोची थी? अरे मैं तो न्यू कह रहा था कि तन्ने मेरे पे एहसान कर दिया, मेरी जिंदगी बसा दी, मेरा घर बसा दिया तन्ने। और तन्ने के करया? तेरी भाण का जीवन नरक बना के धर दिया। शर्म आई थोड़ी बहुत, हैं? इन बालकां में न्यूए भेद गेरना चाहो थी के तू? तन्ने या भौजी ते भूंडी लागे थी, और जो तेरे मन में पल रहा था वो पूरा ना हो सके, हैं? यही चाहो थी के? लेकिन फूट गया भांडा। मन्ने न्यू बता, तन्ने करया क्यों यो सब? किमे कमी छोड़ रखी थी हमने तेरे खातर? क्यां खातर करया यो? सब के सब अपनी कर कर सारे राजी हो रहे हैं। किसी ने मेरे बारे में सोचा? मेरे बारे में सोचा? तन्ने सोचा मेरे बारे में? मेरे घर आले ने भी मेरे साथ नाइंसाफी करी। तन्ने इसका हाथ थाम लिया, मैं ना दिखी, मेरा प्यार ना दिखा। के करा तन्ने मेरे गेला? धोखेबाजी करी। मेरे में के कमी थी? के कमी थी? बता, बोलता क्यों ना? तो या गलती मेरी कोनी ना, मन्ने कदे तेरे ते प्यार करया, समझी? यो सारा खेल तेरे घरक्यां का था। जिब मैं देखण आया, मेरी बातचीत इस ते चाल रही, मन्ने के बेरा तेरे मन में के चाल रहा है, और तन्ने उस चीज का बदला इसकी जिंदगी ते लिया, नरक बना के धर दी इसकी जिंदगी। हाँ, मान ली मैंने, मेरी गलती है, मेरे घरक्यां की गलती है। इसने तो सारा बेरा था। मैंने अपना सब किमे खुली किताब इसके स्यामी धर दी थी कि तू जाणे ना थी, मैं इसते प्यार करूं। शर्म कर ले किमे। के कहण लाग रही सै तू? रिश्ता मेरे गेली हो रहा था, ना कि तेरे गेली। घर क्यां नै कही थी ब्याह करण खातर, समझ गई? और के हो है प्यार? यो हो है प्यार कि दूसरे की जिंदगी खराब कर दो। ये डायण भी सात घर छोड़ के वार करे सै, और तू तो अपणी ए भाण का घर खागी। या बात तो मैं भी तन्ने कह सकूं, तन्ने भी मेरा उजाड़ा ना। हाँ। मैं इसते प्यार करूं, तू क्यों बीच में आई म्हारे? इसने प्यार ना कहते, नफरत कहवैं हैं इसने, जो तन्ने इस परिवार तै काढ़ी है। हाँ, हाँ, मन्ने नफरत काढ़ी है, पर इस परिवार तै नहीं। तेरे तै बदला लिया मन्ने, तेरे तै। मेरा अर इसका ब्याह ना होया ना, तो मन्ने उस्से दिन ठान ली थी कि तेरा ब्याह भी मैं सफल नहीं होण दूंगी। इस खातर मन्ने यो खेल रच्या। तू मन्ने कदे ठीक ना होण दी, कदे तू म्हारे बीच में ना आ जा, ठीक होगी तै। हाँ, तन्ने जो सोची ने, वा कर ली, पर ईब नहीं। अरे मैं तो तन्ने इतनी मान ला रहा था, अक तू अपणा भाण का घर बसाण की मारी अपणा सारा जीवन कुर्बान करण लाग रही। उस दिन मेरी नजरां में तेरी इज्जत थी, लेकिन आज तन्ने सारी इज्जत अपणे हाथ ते खो दी। यो गेट सै ना, खुला है, जिस रास्ते तै आई थी, चुपचाप उसे रास्ते चली जा। मन्ने मजबूर मन्या करे इब, अक मैं हाथ ठाण पे मजबूर हो जाऊं। आराम तै चली जा। किसी बात करो आप, मैं घर तै क्यों चली जाऊं? मेरा घर है, मेरा हक है यहाँ इस घर पे, मैं कित्ते कोनी जाऊं। तू क्यों ना बोलता? मैं क्यों जाऊंगी? मैं यार, मैं तेरी माँ हूँ, मेरा परिवार है, कपिल भी मेरा बेटा है, मेरी भाण, मैं सब कुछ है। मैं इस घर तै नहीं जाऊंगी कित्ते भी। पहले थे इस घर में थारे, इब कोई कोना इस घर में। अरे खबरदार रह, जै मेरे तै बेटा कह दी है, थारे तै तो माँ कहते हाण भी शर्म आवे है। तू किसी बात करे है? तू छोटा सा पाला था मैंने, तू देख लिया, तेरी औलाद है ना, आज इन्ने माँ कहंदे हाण भी शर्म आवे है। तन्ने लखण इसे कर राखे हैं। अर या, इसका मुंह सूख्या करता, अक मेरी भाण सै, मेरी भाण सै। आज तू सब तै बड़ी दुश्मन बन रही है इसकी। अर ये बहू तन्ने माँ मान्या करती, कदे इन्ने सासू का दर्जा नहीं दिया तेरे तै। अर तू इन्ने भी रोक्या करती, हैं? इब तेरा बस एक ही रास्ता है, यो गेट। इब इस घर में तेरी कोई जगह नहीं। मैं हाथ जोड़ूं, एक मौका दे दो मन्ने। मैं आइंदा इसी गलती दोबारा ना करूं। कोई मौका कोन्या। माफ कर दो मन्ने, छोड़ दो।